एक बार एक घणे भोले छोरे का ब्याह हो गया। अब सुहागरात आली रात थी, उसने अपने दोस्त तै पूछी, भोला घणा था, बोले, "भाई, सुहागरात ने के होया करे?" अब उसके दोस्त चालाक थे, वे स्वाद लेण खातर न्यू कह दिया, न्यू सुहागरात ने रेल चाल्या करे। अब वो घर आया, आके कमरे में गया, अर उसने तो दोस्त ने बता दी थी, बोले, "भाई, रेल चाल्या करे।" वो आगे इंजन बन गया अर उसकी बहू ने पीछे सवारी बना दी, अर वो करे न्यू के रेल चाली, अर उसकी बहू करे छुक छुक। पूरी रात कमरे में रेल चाली छुक छुक, रेल चाली छुक छुक। अब उनकी भैंस जो थी, वा थोड़ी चमकणी सुभाव की थी। अब वे बेड पर कमरे में दगड़ दगड़ हो रही, कहण लाग रहे, "रेल चाली छुक छुक, रेल चाली छुक छुक।" उनकी भैंस खुट्टा पै आ गी, अर पड़ा कर जो भाजी वो खुट्टा, कदे न्यू न कदे न्यू न। उसके बाबू सुत्या था खाट पे, उसको लाग्या भेड़ देसी माथे में, सबको बटाबट उसके बाप का छो उठा। वो बोला, "अरे ओ कंडक्टर, तेरी रेल ने डाट ले, सवारियां के सिर फूट गए।"